निपट मोर दीदी दूनो बात चलात हवे, ते मुंह ला बंद रख अपन, तबे तो बने रही ना। का बने रही रे भड़वा, नहीं तो का बने रही है? इसने घर में दे दे रे रोगहा हो। अइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। ये सारा भांटो के गांव में मोला आए के मन नहीं लगे। इहां तो साले ले एक ठो माछी तो माछी, कुकुर तक मुते बर नहीं है। अइसना गांव में भांटो रही के पड़ गए सारा नहीं तो हा। मैं तो ये गांव में मुते तक नहीं आते। मोर दाई ददा भेज के निपोर मर जाथे। कैसे डोल्डर भाई, हमर गांव ह कैसे तोला आज दिखिस हे गा? बड़ दिन बाद दिखत हवस डोल्डर भाई, ते बड़ दिन बाद दिखत हवस हमर गांव म गा। एतना दिन ले कहां रहे ते हा? अरे वो का हे ना, मोर बहुत काम बुता रहिथे, एकरे ले मैं बाहर म रहिथंव, अइसना फालतू नहीं घूमंव मैं तुमन कस। ये गोल्डर भाई, अरे तैं कभू काल के तो घूमे आ जाए कर गा अपन दीदी जीजा मन गा। अउ निपोर तैं तो आबे नी करस रे भाई, जब देख तब निपोर काम काम करत रहिथस। त कैसे बे साले कुकुर, तुमन कस मैं छुछुआए आई? साले ला अपन करियर बनाना है मोला, कुकुर कस तुमन कस छुछुआना नहीं है मोला। अरे डोल्डर भाई, तहूं तोर जीजा घर निपोर आ जाए के तो लाइक हवस ना, निपोर अति दिन बाद आए हस त पूछत हों रे भाई। अरे तुंहर गांव में निपोर कुकुर ह मुते ला नहीं आय मोर गांव में, हैं? निपोर मोर दाई ददा भेज देथे तेकर लाए ला पड़ जाथे मोला मोर बहिनी के वजह से। ले ले रे भैया ले, भइगे, ज्यादा झन तनक, तोर बीपी ह बढ़ जही त निपोर उल्टा सीधा हो जही त निपोर मोर मरना हो जही। अरे ले भैया यार, त चुपचाप रही तो, निपोर मोला घर जान देबे धन नहीं, निपोर बीच रद्दा में छेक के बात करत हस। काय हो गे डोल्डर भाई, थोकन बात कर ले हे, रोकवा गे त तैं निपोर बुरा मान गए। काय के कहो तोला बे साले दुखुटिया, आई मोर डोल्डर नाव नहीं, गोल्डर नाव है, गोल्डर। तेकर दाई लेके मोर जीजा है, मोर पूरा बेइज्जती करवात हे। एकरे सेती मैं गांव आए के नाव नहीं लूं। अरे वो का है ना डोल्डर भाई, तोर नामे निपोर ओइसने त मैं का करंव? मारो सारा कुकुर नहीं तो, जीजा का कहूँ कुकुर हवस, साले जीजा के चमचा हो। ए रे दादा, इसने आदमी रहे सारा कुकुर नहीं तो, हमर गांव में कुकुर मुते नहीं आए कहत हवय। अरे का बात है डामर बेटा, कोन टूरा है रे, भारी चिल्लावत रहिसे करा रे? अरे कोन होही डोकरी दाई, डेमचुल भाई के सारा तो है। अरे त वो काबर चिल्ला रहिसे इतना बोमिया बोमिया के रे? अरे डोकरी दाई, बइहा भूत है अपन जीजा के सारा मन हा। अरे मन ला काय किबे, छोट छोट बात किबे निपोर बुरा लग जाथे। अल्ले रे डामर बेटा, रहन दे एमन ला, भड़वा मन ला, एमन कभू नहीं सुधरे। वैसे डामर बेटा, एक ठन मोर बर दुकान ले, हई 1 किलो एहे ले आते का रे? ये डोकरी दाई, तहूं ह निपोर अच्छा टाइम म निपोर काम जोखत मोला। अरे मैं अभी बाहर जावत रहे वो थोकन। अल्ले न रे डामर बेटा, कहाँ जावत हस? त ओई कति ले 1 किलो सरसों ले आबे मोरो बर रे। ले त डोकरी दाई, पैसा दे देबे, मैं ह ना तोर बर सरसों ले आहां। अउ जावत हंव डोकरी दाई, ये साले कुकुर ह मोर पूरा दिमाग ला चाट दिस हे। अरे कोन ह तोर दिमाग ला चाट दिस रे डामर? अरे वो डेमचुल भाई के सारा ह डोल्डर ह डोल्डर। निपोर जइसना नाम नहीं तिसना काम करथे सारा नहीं तो हा। देख ना डोकरी दाई, तुंहर गांव म कुकुर तक हमर गांव के मुते नहीं आय, अइसे कहत रहिस सारा कुकुर ह। कभू मौका मिलही महूं ह बताहां सारा बेटा, मोला त लागे भर आघू ले। ले रे डामर बेटा, रहन दे भड़वा मन ला, अपन जीजा साला ला समझाए आई, का करना है तेला आई। ले तैं जा तो जा, जल्दी मोर सामान ला लेके आबे। देख डोकरी दाई, नहा खा के जाहां मैं निपोर, जल्दबाजी मत करबे, बतात हंव। हाव, हाव रे भड़वा, नहीं तो संझा तक लाके नहीं दे सकबे का रे? हाव ना डोकरी दाई, संझा तक तो लाके दे दूहूं। ले भइगे, मैं चलत हंव डोकरी दाई, नहाहां खाहां, तेकर बाद ना तोर सामान ला लाके संझा दे दूहूं। घर कोत आबे तेह शाम के। हाव रे डामर बेटा, ले महूं चलत हंव, जात हंव घर म रांधहां, नहीं तो डोकरा ह ना फिर बोमियाही निपोर, बेरा हो जही ता। तेकर दाई रे, उहर जउहर आदमी मन से मोर पाला पड़ जाथे। सारा मन ला जेला देखबे तेला निपोर मोइच ला धमकाए पाथे दुखुटिया होके। साले ले 1 फीट अउ ऊपर रहिते ना, त एमन के ना अंझरा कंझरा फेंकते ना। हे दुर्गा दाई, तैं मोला एतना शक्ति दे, अइसना सारा कुकुर मन ला ना मैं ह एक मुटका मारंव त सारा मन ह पचक जाए, मोरो ले छोटे हो जाए। त मैं ह कुड़काहां एमन ला 2 खुटिया, 1 खुटिया, 6 फुटिया कहिके। त समझ आही मोला कत्ता दुख लगथे डोकरी दाई, मोला सारा मन 2 खुटिया कहि देथे। कभू तो आही सारा कुकुर मन मोर घर म, मैं हूँ अब बताहां सारा मन ला, पानी के जगह म ना नमक ला डाल के दुहूं मैं। सारा नी तो बासी अउ पेज के फरक ला नी जानत रे तैं आई। त मैं नी जानंव त निपोर तुमन जानथा त तुमन रांध के नी खाता का निपोर बम मोला की त खाना बनाए भाई। एक दिन बिगड़ गे त खाए नी सकत हे बाबू राय ह, बहुत लेट जावत हवय। चुप रे सारा, नी तो घर में घुसरे रहिथे जाई, तोला बासी अउ पेज के फरक नी हे रे। सारा नी तो आए मैं ला खवा खवा के मार डारिस मोला, जब ले मोर शादी मोर जिंदगी ल तो झंड करके रख देस रे। हाँ, हाँ, तुम्हर जिंदगी झंड हो गे हे, त मोला तलाक दे देवा, तलाक। का निपोर बर रखे हा? हाँ, हाँ, देबे करूँ साले, नी तो का मैं तोला डरात हों रे, हे? महूँ तंग आ गेंव तोर कस डौकी ला पाके, मोर जिंदगी तो झंड हो गे हे, झंड। अरे जावा जावा, बहुत आए हवा, दू दिन म ना तुंहर फट के हाथ म नी आ जही ना, त मोर नाव बदल दिहा। चुपचाप चल बे, जब दहा तब दहा, अभी तो खाना ला ढंग से दे। साले नी तो थक के आए रहिबे ओती काम बूता करके, हई आ तोला हरियर सूझत रहिथे। हरियर मोला नी सूझे, तुमन ला सूझथे। जइसना बने तइसना खा लेती त निपोर एला दे, ओला दे, रंग बिरंग के खाए ला खोजही निपोर के हा। त नाही रे सारा डौकी, अदर कचर कांदी भूसा कस ला खवाबे त मैं खाहां त जिहां धन मरहां रे। एको दिन तो ढंग से खाना पीना ला बना के खवाते हई, कोनो दिन साग ला जरोथा त कोनो दिन भात ला। इसना खवाबे त 100 साल के जगह म साले मैं 40 साल म मर जाहां। त कोन से मार जिए आए हवा इहाँ ला आई, बड़ा इहाँ आके राज करिहा का तुमन ह, अइसे बात करत हा। आ चुप रे सारा डौकी, तोर बनेच को जाथे, घर के काम बूता करबे धन नहीं रे, हई ओती। साला नी तो खाना ला बना के देते तेती अउ मुंहजोरी करत हवच। कइसे दीदी, का करत हव? काय करिहा भाई रे, ये दे तोर जीजा ह तो गारी देथे, तेला सुनत हवं मैं, अउ काय करिहा आई? ये निपोर जीजा के आदत नहीं सुधरा दीदी, हई, तोला काय चीज बर गारी दिस हे बता तो मोला, तेला मैं ह बतावत हंव। चुप रे रोगहा हो, तुमन के वजह से मोर किस्मत ह पूरा फूट गे। इतना घर म दे दे, एकर ले अच्छा मोला ना एक कन मुसवा दवाई ला दे दे रहिते ते बने रहितिस, लेकिन इसने डौका ला पाके ना मोर जिंदगी पूरा बर्बाद हो गे रे। अरे फूलमती, अरे का कहत हवस बे, अबे लड़वा देबे का रे? तैं चुपचाप रह जीजा, बतात हंव। निपोर मोर दीदी दूनों बात चलात हे, तैं मुंह ला बंद रख अपन, तबे तो बने रही ना। का बने रही रे भड़वा, नी तो का बने रही है? इसने घर म दे दे रे रोगहा हो, तुंहर जौहर ला करो, मोर तो जिंदगी पूरा बर्बाद हो गे। रात दिन तोर जीजा निपोर भोंक भोंक मारथे रे लौटी म। अबे, अबे, मैं तोला कते बेर मार डारे फूलमती, एको कन तो झूठ झन बोल रे। कइसे नी मारा निपोर, कइसे नी मारा, बतावा तो भाई। निपोर अभी से काय चीज बर गारी देवत हवय, थोकन भात बिगड़ गे तेते बर गारी देथे। कइसे जीजा मोर दीदी ला निपोर एते कन ते गारी गिल्ला देवत हवय भाई, अउ ये दीदी निपोर बताए नहीं हे, नहीं तो ना तोर खटिया खड़ी करके रख दे रहिते। नाही, नाही बे गोल्डर, अरे मैं अइसा नी करेंव भाई रे, ये तोर दीदी झूठ बोलत हे। बस कर तुमन बस, अउ कतक झूठ बोलहा, तेला तो बतावा। निपोर थोकन भात बिगड़ गे, त निपोर गारी देवत भाई, तुमन ला दुनियादारी, मोर घर परिवार सब ला गिनत रहिसे, पूरा काट के फेंक दूं कहत रहिसे रे। ये ददा रे, मैं तो इसना नहीं केहेंव बे फूलमती, ये बे ते का बोलत हस रे? कइसे जीजा, ये का सुनत हंव मैं ह, त इसने करबे त बनही। नाही रे गोल्डर, मैं नहीं करेंव भाई रे। अरे झूठ बोलत हे रे तोर दीदी हा। सारा कुकुर नी तो, दहेज नाम म तोर ना एक ठा रिपोर्ट करहां ना, त तोर ना खेत खार सब बेचा ली, तो जितना कर ना सब गिरा के रख दहां। बहुत दुख देवइया बनत हवस रे। अरे अपन जीजा से इसने बात करबे रे गोल्डर? अइसने बात कर, कइसे नहीं कराई? निपोर ओतने दुख देबे मोर दीदी ला, त नहीं कराई। लेगा तो जा तो मोर दीदी ला, निपोर तोर जे करना हे ते कर लेवा, ज्यादा करबे ना त रिपोर्ट में एक ठा करहां तोर ना दहेज नाम म, त तोर ना खटिया खड़ी हो जाही। नाही रे गोल्डर, तो तोर दीदी झूठ बोलत हे भाई रे, मोर बात के तो विश्वास कर। अरे चल दीदी संग मा, मत रहिए घर में, 1 मिनट नहीं रुका अब मैं, बता। नहीं रे गोल्डर, नहीं रे, बात ला समझ भाई रे, तोर दीदी झूठ बोलत हे रे। अब चुपचाप रह जीजा, बता देथंव, नहीं तो अच्छा नहीं होही ना। चल भाई रे चल, महूं नहीं रहूं इसना घर में, तंग आ गेंव मैं ह ना, इतना दिन ले निपोर दुख ला सहत हंव, लेकिन मैं तुमन ला नहीं बतात रहेंव, आज अपन आँखी में देख डारेंव ना, तहूं हा भड़वा नी तो। हाँ, हाँ, चल दीदी, चल। मैं तेला सीधा समझे रहेंव, राजा हरिश्चंद्र, लेकिन ये तो कंस के बाप निकली के है। अब तो घर में मैं 1 मिनट नहीं रुका दीदी, चल, चुपचाप रह। बहुत चढ़ बढ़ गए है ना जीजा, अब बन तो ना सब जितना चढ़े, उतना निकाल है ना, तो मैं घर में कदम नहीं रखूं। अरे फूलमती, अइसना झन करना रे पगली। गए रे दादा, अब तो डौकी निपोर अपन भाई से चल दी। अब तो मरना हो गई ना, साले ला कभू दहेज नाम म रिपोर्ट करही ना, तो साले ला मोर सब खेत खार बेचा जही। मोला खा लेना रहिस रे गिल्ला भात ला। ये सारा डौकी हे ना, ये मन के ना कोनो मुंह ठिकाना नहीं रहे सारा मन के। सारा मन एक कति पैसा देखी ना त पलट जाथे फट ले। ए साले ला मोर जिंदगी झंड हो गे। तेरा भाई लेके रे।